चढ़ गई चढ़ी। हाँ साचो कहतानी महदी महदी अरे एकदम महल जाई सब लगन महदी लगनी चैत लगनी है पाले बाबा। देखी चैत के महीना बा लइकवा लइकिया के देखले बा आ लइकवा के जवानी छटर पटर करत कहता कैसे आलोक भैया कैसे दामतिया गावे गावे घूमी भर दिन रे खोजी, खोजी। दामतिया गावे गावे घूमी भर दिन रे ढोरी एकर भइल बा रे सरमसीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे। अरे का बताई दामतिया गावे गावे घूमी भर दिन रे दामतिया गावे गावे घूमी भर दिन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे। अरे पाले बाबा हाँ सब चैत महदी लौकैले रही राउरे नु कृपा बाजी जय हो जय हो। काहे अमित खाली डीजे बजाइबो आबो चैत महदा अरे सगवा में अखिलेशो बाबा के ले लिया हो। अरे आवा हे मारकंडे आवा आवा संटू एकरा में कई गोले बोझा आटी जाई लेतिया 1000 घंटाई तो दवाई। अरे सुनील भैया इस समंदर ही का सब सोख गईल। एकरा में कई गोले बोझा आटी जाई लेतिया 1000 घंटाई तो दवाई। चैत में चली खूबे धके ई जमीन रे चैत में चली खूबे धके ई जमीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे। अरे ए राकेश बाबा सांसद भवन छोड़ी आई चैत चैत महले रही महले। अरे सुमन भैया है ढोड़ी सब लोग सूख जाता छोड़ी छोड़ी दिल्ली आई बलिया। आकड़ा न रही गेहूं निकली नु साफ से अच्छा। पहिले आदर्श राहुल से निजी आप से साचे कहता रहे हमार बाबू बुझनी आकड़ा न रही गेहूं निकली नु साफ से कहिले आदर्श अमित आलोक जी आप से गजबे के देखे जोग रहे एकर सीन रे गजबे के देखे जोग रहे एकर सीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे ढोरी एकर भइल बा थरे सरमसीन रे। ओरिजिनल थ्रेसर लेके घरी घूमतिया गावा गई मैं चैत लइका सन के मगन कैले रहती है घूम घूम के।